नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। धनेश के दूसरा धमाकेदार फिल्म के अगोरा जोन आप मन सब्बो झन करत रहे हो, अब अगोरा खत्म हो गे। अवइया महीना यानी अगस्त म जोन हे धनेश एक बार फिर छत्तीसगढ़ी सिनेमा म छा जाए बर तैयार हे। धनेश के आराधना आप सब्बो झन खूब मया दुलार अउ प्यार दे हो। धनेश के जब पहला पिक्चर सिनेमा हॉल में आइस हवे तो बिल्कुल ओखर जोन चाहने वाला है, जतना जोन ओखर फैंस हे, बिल्कुल सिनेमा हॉल में उमड़ गे रिहिस हे। वो धनेश के फिल्म ला लेके लोगन मन में खूब उत्सुकता रिहिस हवे। वही उत्सुकता जोन हे एक बार फिर से छत्तीसगढ़ी सिनेमा म छा जाए बर तैयार हवे। आप मन सोचत हो कि मैं ह कौन सा फिल्म के बारे में गोठ बात करत हूँ, तो आप ला बताहूँ वो फिल्म के नाम का हरे, संगे संग वो पोस्टर घलोक दिखाहूँ जोन पोस्टर रिलीज कर दे हे, संगे संग पिक्चर ला लेके जोन तारीख के हे, तारीख के खुलासा घलोक कर दे हे। यहाँ हमन बात करबो का धनेश वो रिकॉर्ड ला तोड़ पाही, यहाँ हमन बात करबो अमलेश अउ धनेश के जोन टक्कर होवत हे, का कुछ नवा हे, का कुछ अलग हे। बिल्कुल जम्मो बात ला बात करबो, संगे संग फिल्म ला लेके का कुछ नवा हे, का कुछ नवा आप सब झन ला देखे बर मिलही। शुरू करथन ये वीडियो ला। मैं ह बात करत हूँ अगस्त के महीना म रिलीज होने वाला धनेश के फिल्म लोक परलोक के। एक बार फिर धनेश साहू अउ आराधना साहू के धमाकेदार जोड़ी कमाल धमाल मचाए बर तैयार हे। संगे संग कका अउ सेवक राम की जोड़ी भी ये फिल्म म नजर आही। ये फिल्म के पहला पोस्टर रिलीज कर दे गे हे, जेमा धनेश हंसते हुए अउ आराधना साहू शादीशुदा नजर आहे अउ यमराज अउ चित्रगुप्त घलोक हे। पूरा फिल्म के स्टार कास्ट पोस्टर म नजर आहे। तो ये फिल्म अब कौन सा तारीख में रिलीज होही, बिल्कुल जान के आप मन बड़ खुशी होही। अगस्त के महीना में रिलीज होवत हेवे अउ का कुछ कमाल धमाल हे पिक्चर में, जम्मो बात ला बताहूँ मैं आप मन ला। धनेश साहू के अवइया फिल्म लोक परलोक के फिल्म के पोस्टर रिलीज करे के साथ ही साथ अब ये फिल्म के रिलीज डेट घलोक बता दे हे। जान के अड़बड़ खुशी होही कि ये फिल्म ह अवइया महीना यानी अगस्त के पहली सप्ताह यानी 7 तारीख को छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर म ये फिल्म ह रिलीज हो जाही। झटकुन ये फिल्म के गाना अब धीरे-धीरे यूट्यूब म घलोक रिलीज होही। अउ एक बार फिर धनेश अउ आराधना के जोड़ी लगत हे सिरतोन म कमाल धमाल मचाही अउ छा जाही छत्तीसगढ़ी सिनेमा म जो। तो अब संगवारी बात कर लेथन धनेश का रिकॉर्ड बना पाही। यहाँ हमन बात ये वजह से करत हन, काबर कि धनेश के अगर अब बात होथे तो अमलेश से जोड़े जाथे। अमलेश जैसन रिकॉर्ड बनाए रिहिस हवे जब छत्तीसगढ़ी सिनेमा में वो एंट्री करे रिहिस हवे। अब जो बात हे धनेश का, धनेश ये कुछ कमाल कर पाही, ये रिकॉर्ड बना पाही, आओ मैं आप मन ला बतात हूँ। छत्तीसगढ़ी सिनेमा में अमलेश के बाद अगर अब कोई हीरो के चर्चा होथे तो वो नाम हे धनेश। अमलेश लगातार हिट फिल्म दे के रिकॉर्ड बनाए हे। अब सवाल ये हे कि का धनेश ये कमाल कर पाही? लोक परलोक के कहानी आखिर का कुछ होही, ये तो 7 अगस्त को ही पता चल पाही। लेकिन यहाँ मैं अतना कह सकता हूँ कि सिरतोन म धनेश के जोन चाहने वाला हे, बिल्कुल सिनेमा हॉल तरफ आही अउ ओला जोन पहली प्यार दे रिहिस हे, ओखर पहली पिक्चर में जोन मया दुलार अउ प्यार दे रिहिस हवे, लगातार लोगन मन के भीड़ जोन हे सिनेमा हॉल तरफ उमड़त रिहिस हवे, वैसन भीड़ जोन हे यहू पिक्चर लोक परलोक म उमड़ही, अइसन लगत हे। धनेश के आराधना फिल्म जोन ओखर पहली पिक्चर रिहिस हवे, ये बात मैं काबर कहत हूँ, काबर कि धनेश लगातार जोन हे सोशल मीडिया में छाए रहिथे, ओखर वीडियो जब सोशल मीडिया में आथे तो बिल्कुल लोगन मन ह ओला खूब मया दुलार अउ प्यार देथे। अउ धनेश के आराधना फिल्म हम सब्बो झन देखेन, जब ये पिक्चर रिलीज होइस हवे तो ओकर जतना भी चाहने वाला हे बिल्कुल सिनेमा हॉल तरफ खींचे हुए आइस हवे अउ लगातार जोन हे भीड़ रहिस हवे सिनेमा हॉल में। हमन देखे हन कि लगातार जोन हे भीड़ के नज़ारा हमन देखेन। दिसंबर के महीना में पिक्चर रिलीज होइस हवे अउ जनवरी के महीना तक जोन हे लोगन मन के भीड़ सिनेमा हॉल तरफ जावत रहिस हवे। हर दिन जो हे भीड़ उमड़त रहिस हवे सिनेमा हॉल म। अब जोन हे बारी हे लोक परलोक के, लगत हे कि लोक परलोक पिक्चर भी घलोक महीना भर जो हे भीड़ जुटाही अउ धनेश ला जोन हे बिल्कुल प्यार दिही। फिलहाल आप मन बताओ कि ये फिल्म ला लेके कतना कुछ अगोरा हे, का कुछ नवा आप मन ला देखे बर मिलही ये फिल्म म। जैसन आप मन जो सोचत हो, बिल्कुल धनेश के जतना भी चाहने वाला हे ये फिल्म ला लेके अगोरा करत हे। हाँ, ये फिल्म ला लेके एक अउ खास बात मैं आप ला बता दूं कि कवर्धा जिला म ये पूरा फिल्म के शूटिंग होए, जनवरी के महीना म ये फिल्म के शूटिंग होवत रहिस हे। आप सब्बो झन देखे हो, एकर कुछ छोटे-छोटे शॉर्ट्स अउ वीडियो जोन हे वायरल होवत रहिस हे इंस्टाग्राम में। अब जोन हे 7 महीना के बाद जोन हे पिक्चर रिलीज होवत हे, अगस्त के 7 तारीख को पिक्चर रिलीज होही। अउ ये जोन हे धनेश अउ आराधना साहू के जोड़ी, मतलब ये दूसरा पिक्चर हरे जोड़ी के। अउ बिल्कुल आप सब्बो झन जानत हो ये जोड़ी कतना कुछ पॉपुलर हे, कतना कुछ लोगन मन के अंतस म राज करथे धनेश अउ आराधना के जोड़ी ह। अउ आप सब्बो झन धनेश ला भी बिल्कुल बड़े पर्दा म जब ओखर पिक्चर रिलीज होइस हवे तो आप मन भर भर के प्यार दे हो। अब ये फिल्म ला लेके आप मन के का मन म का कुछ सवाल हे, कमेंट करके जरूर बताहू। हम आने वाला वीडियो में ओखर बारे में गोठ बात करबो। तो अभी बर अतनेच, मोर गोठ बात कैसे लगिस हे यहू ला कमेंट करके बताहू। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।